साथ सब ये हबे जनकपुर कदम चौक से जे ओढ़ी होत जो 11-3 या जे रास्ता जे हवा से रास्ता के हालत देख सके छी पानी के कारण से। और ये दृश्य हवे देवरी परवाहा जे रेलवे स्टेशन हवा और देवरी बाजार जे लगे हवा ओई बाजार से फैक्ट्री गाड़ी के जे रोड हवा रेलवे स्टेशन देवरी परवाहा स्टेशन के फैक्ट्री गाड़ी वाला जे रोड हवा रोड के अवस्था वहाँ यात्रा करे छी तो सावधानी से यात्रा करब। अभी बारिश के मौसम में जगह जगह बाड़ी पैर है तो सतर्कता साथ यात्रा करब।